तब फाइनली दोस्तों पवन सिंह के पहला देवी गीत के पूरी तरह से शूटिंग कर लिहल गइल बाटे और एकरे बारे में हम बहुत सारा जानकारी देवे वाला बानी। तो बन रहे जब वीडियो में अंत तक। तो भाई तहनी लोग के पता बाटे कि पवन सिंह एगो अपना नई फिल्म के शूटिंग करत ताने उत्तर प्रदेश के लखनऊ में, और वही सेट पे कुछ भोजपुरी गाना के भी शूटिंग होता। और कल रात में पवन सिंह और चांदनी सिंह के एगो बहुत ही जबरदस्त देवी गीत के शूट कइल गइल बाटे और कुछ से तस्वीर आइल बाटे जौन की रउरा लोग के स्क्रीन में लौकत हुई। ये फोटो में नजर आवत पवन सिंह, चांदनी सिंह और प्रियांशु सिंह और डायरेक्टर रवि पंडित। और बतावल जाता कि पवन सिंह और चांदनी सिंह के एक गाना प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे और ये भी गाना भोजपुरिया दर्शक के बहुत काफी ज्यादा पसंद आई। और बतावल जाता कि पवन सिंह के पहला देवी गीत वेव म्यूजिक के यूट्यूब चैनल से आई और ई गाना प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे जौन की भोजपुरिया दर्शक के बहुत ज्यादा यानी बहुत काफी पसंद आवे वाला बाटे।